जो गोर समाजेरो सेवा भायारो ग्रंथ जो केवाळो, जेन बाबूसिंग महाराज काचा आपण बाबूलाल महाराज, रामराव बापूर कहाणी, आपणे हुड्यांग अतरा काही प्रेमेती अनुदूर वाणीमा अतरी ताकद छ, ओज विचार आपण जर सांभळाय तो सांभळे नी जल्दी से मन। हा, हा, सांभळे, सांभळे। पण वंदूर वाणीमज ताकद छ। हा, हा। एर सारू चा करू छी येत, शव, चा। प्रार्थना करा। वा जगदंबा देवीन प्रार्थना करा। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू की जय। शेखर महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो न हाक मारू पोवरारी माव। जगदंबी मावे। ई गोर समाजेरो हा, हा। जो पहिलो गण केतो आवच। वा, वा, वा। जो शास्त्र 18 पुराणेम जर दिटे, तो मानेरो मानकरी हा, हा। गणनायक छ। छ, छ। पण ये गोर समाजेरो हा। गण म्हणजे या जगदंबा देवीन बलावचा। का बलावचा? कसे सारू? की आसो संत दिनी। हा। ओ संतेरो अंतच लागेनी। लागेनी, लागेनी। करताणी पहिले प्रथम ओन वंदन कराचा। हा, हा। तो अबे ताणी बडे प्रेमेती बाबूसिंग महाराज गायो, अन मग काई एखादी भजन बोलियो भा। हा, एकच, एकच। चाय पिवस। उजी बादे, उजी बादे मग बोले जवाळच। हा। तो आपण एक सेवा भायारो पेलो अवतार कु हियो थोडसो कहू विषय मांड्या। हा, हा। धानू संतेरो वे गोरे अवतार, बापेन वात कर रे पेरणी पेरा भोपाळ। धानू संतेरो वे गोरे अवतार, बापेन वात कर रे पेरणी पेरे भोपाळ। अरे देवदत्त राजा गवळी घर, सत्यवती या माता उदर। वा, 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 वा। या तो आयो हरि हर। आयो हरि हर। याडी बापेर पुण्याई चावच रे। जन बाळा आचो जन्मेन आवच। हा, ऊ जन्मेन वसो आवच। तू बी जन्मेन। मै आयो जन्मेन। हा। आयो छु। हावनी। थोडसेक तरी बजेटेम छु, जास्त छे जरा। छेनी, छेनी। हा। तो बाबा। हा। सेवा भायारो पेलो अवतार जर दिटे। तो। याडी सत्यवती। हा, हा। देवदत्त राजा। वा, वा, वा। गवळीर घर अवतार लीधो। लीधो, लीधो। गोर दनी दिदन कार्य काई चाल रे छ। काई चाल रे। हे धानू संतेरो ए गोरे अवतार, बापेन वात कर रे, पेरणी पेरे भोपाळो। हरि हर बापेन वात कर रे, पेरणी पेरे भोपाळो। दने दिदन जारे बिदन हांगा मारो कन कन। कराचा। वा, वा। पिसा आदला जमा करणू, बियाणो जमा करे सारू। हा। पण वो वेळे प्रिया। हा। धानू सात कच। कच, कच। बा। बा। आपकाणेरो जो बियाणो छ। छ, छ। ई मार सामू। वा, वा, वा। छोरा बारक्या सोन बापेन कच, बेटा। बेटा। अबे ती तोन काई गरज छ क लागो ये वातेर। वा, वा, वा। म छुनी। छुनी। कोनी बा। हा। आपकाणेरो बियाणो मार सामू। मारे सामू छ क लागो आपकाणे पेरणीर बियाणो। देखनी। हा। मार सामू केरो छ न केरो छ कुकाई। कुकाई। आपकाण क लागो भोपळा खेतेम लगायेर छ। भोपळार पेरणी करेर छ। अरे धानू सात। हा, हा। अरे तू केरो छी काई? काई न केरो। अरे भोपळारो बी लगान करू केची काई क लागो? काई करू केची? कोनी बा? हा। मन भोपळाच लगायेर छ। वा, वा, वा। रीस आवगी धानू सातेन। आवगी, आवगी। ए रीस आवगी रे बापेन। रीस आवगी रे धानू सातेन। कोनी केरो रे बाळेन। कोनी केरो रे धानू सातेन। भली जो क लागो कती चले जो। चले जो, चले जो। पण मन ई वात पटरी कोनी। वा, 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 वा। बाप कोनी के दिनो जना। हा। चलो गो छ याडीर कना। बोला, बोला। याडी तू तरी क मारे बापेना। वा, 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 वा। या, मारो बाप कोनी केरो छ। आपकाणेरो बियाणो मन पेरले दो नी। वा, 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 वा। जन याडी कुकाई कच। काय कच? ए बेटा रोई लार करना। अरे, वा रे। ए हाव भरेन लागाडी वातेना। ओ, ए गो, ए गोरा विचारा। बापेना वाता करे, पेरणी पेरे भोपाळो रारा। ए गो हरी हर। बापेना वाता करे, पेरणी पेरे भोपाळो रारा। ओळे प्रिया। हा, हा। याडी कच। ई देख, छोरा केजरो छ। केजरो छ तो। आपकाण लाड करन केताणू केजरो छ तो बियाणो लगा नाका। लगा नाका जुईये, जुईये। हा? हा। पण बाबा। हा, हा। खेतेम तो बियाणो लगा नाके। लगा नाके। अन नेमकीच कोम निकळरी छ। वा, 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 वा। जन वरल परल कुकाई कच। हा। अरे निरख क लागो, ई काई देवदत्त येंडो तो नयो गो क लागो। काई मेळ छ रे ई? ई छोरार वात सांभळेन क लागो, सारी खेतेम वेले। वेलेच वेले। सारी खेतेम वेलेच। हा, हा। अरे काई खाय क लागो 12 महीना? काई खाई? पण जिसको राखे राम उसको मार सके ना कोई, उस पर सब दुनिया उल्टी, उसका बाल न बिंगा होय। वा, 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 वा। ऊ चलावाळो, हा, हा। ऊ पोसेवाळो कोई वेगळो छ। अलग छ। ऊ बराबर गाडी लगाव छ। लगाव छ, लगाव। जेरो विश्वास छ नी, हा, हा। वो तो ईश्वर छ। छ, छ। आपण विश्वास मेलाचा एक दी पगे पुरता। हा, वनी। अन वत पर चले गो, लगे धाई धाई लबाडी बोललाचा। सौजेर सवज। सौजेर सवज। हा। देव कच रे रे रे, चाट मार दिनो रे, चाट मार दिनो। मार दिनो चाट। जत काय आपण चाट माराच वत गाठ मारलच। पक गाठ मार। बराबर हाट वटाडच पचा। हा। ए बाबा, हा। आसो वेगो हरी हर। बापेना वाता करे, पेरणी पेरे भोपाळो रारा। गोरावाळो हरी हर। बापेना वाता करे, पेरणी पेरे भोपाळो रारा। ए माई हरी वेला। ए हवा तितो भारी डुला। ए घर आन लोक बोला। अरे आसो बियानो कुसो लायो मुंगा मोला। वत पटेली विचार। बापेना वाता करे रे, पेरणी पेरे भोपाळो रारा। हरी हरा। बापेना वाता करे रे, पेरणी पेरे भोपाळो रारा। लोकान घर काई कच जन धानू सातेन वाते वो विचार पटरे कोनी। कोनी पटरे। कसेन तरी आरे एक लागो। हा, हा, हा। लकडी चेतरी कोनी तरी चेताय लार देख रे। चेताय लार देख। हा? जना हानु विचार करता करता। हा। आब वेले मोठी वेगी, ओपर फळ लागे, भल्ले भल्ले तुंबडा दिकारे छ। वा, वा। बा, काई के लागो तो? मनोज राजू जाधव, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान व्हायचो। धन्यवाद, धन्यवाद। तो अब वेले जको वो फळ जो छ पिळे वेन लगे। वेन लगे, वेन लगे। अब तोडेर तयारी करेर छ। हा, हा, हा। तोडेर तयारी म्हणजे काई? अब ओर सारू मंजूरदार देखणू लागच। देखणू लागा। आठ हातेवाळा भगतेन पाई रे, भोपाळामा गाऊ भर लोई राम। बोल, बोल। भोळे भगतेन जगदंबा पाई रे, भोपाळामा गाऊ भर लोई राम। सतेन जगदंबा पाई रे, भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। भाईयो, हा। ई जगदंबा देवी। वा, वा। भक्ते सारू, भक्तेर जय जयकार करे सारू। हा, हा। भोपळार माई गाऊ, पण ई केनीज मालम छेई। छेनी, छेनी। पण ई तोडेर तयारी कररो छ। हा। मंजूरदार देख गामेमा। हाय। ए भोपळा तोडेन भाईयो चालो खेतेमा। बोल। आवानी केरे होई रे। भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। आठ हातेवाळा भगतेन पाई रे, भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। तांडेर माई जान देखच, मंजूरदारेन कच। हा, हा। भाईयो, मार भोपळा तोडेन चालो क लागो तम। मंजूरी भोपळार जो चाय जको लेलो। पण मंजूरदार कु काई केरेच? हा। अरे यार, भोपळा लेन काई करिया? काई करिया? ये भोपळा लेन काई करेवाळा छा आपण? हा, हा। कोनी, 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 कोनी क लागो। वा। हमेन क लागो मंजूरी पिसार चाय। चाय, चाय। पिसार मंजूरी चावच तो हम आवाछा। बा, अबज विचार करो तमेन म पिसाई दूचू। वा। पण बादेम भोपळा कोनी देवाळो। बादेम भोपळा मळ कोनी। भोपळा बादेम मळ कोनी भेना, आजच विचार करो। वा, वा, वा। ये के लागे तार भोपळा चायनी क लागो, हमेन पिसा चावच। पिसा चाव। ए मंजूरदार तो केरे खेतेमा। ए तोड भोपळा एक बाई तो लाई घरेन हात। देखा जावो तो होई रे। भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। हातेवाळा भगतेन पाई रे, भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। भाऊ पिराजी चव्हाण, इंदूर सामती, 21 रुपयारो बहुमान हुयोच। धन्यवाद, धन्यवाद। तू काई केला होता? हा, वामन चिमनाजी पवार, हमारो पुलिस साहेब, हमारो नाना, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हुयोच। धन्यवाद। तो अब अतरा बाई माईती एक बाई थोडसे चोरीच करेवाळ रे नी बापू। र, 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 र। रच एकादी चोरी करे। रच, काई से देखा करन ताणी। हा, अतरा ई क लागो पिसा देन पण भोपळा तडारो छ। हा, हा। तो आपण क लागो एक भोपळा तरी ले जाणो घरे। एक तरी गचप गचप ले जाणो। ए चोरीती भोपळा लाई घर। ए फोडन देखत तो माई घऊज भरो रा। वारता ताने माई रे। भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। आठ हातेवाळा भगतेन पाई रे, भोपाळामा, भोपाळामा गाऊ भर लोई राम। बाई काई किदी, लाई घर। हा, हा। अन फोडन देखच तो। वा, वा। सेर भरो घऊ निकळो म। एके भोपळाम सेर भरो। एके भोपळाम सेर भरो घऊ निकळो। बाई काई किदी, हाते पर लेलदी कोळ। हा। जो बी काई घसेरो विये जको। वा, वा, वा। लेलदी नी। बाई ए भीमणी। हा। अन सांभळी काई, काई है को? काई है बाई? याडी ए, वो भोपळाम तो सेरे को घऊ छ। वा, वा, वा। येन केदिनी की लगे जांग चलेगी। आंगेरी कना। आय पर बाई। हा। सांभळी काई? सांभळी काई? काई है को? हा। अन भोपळाम तो आतरा आतरा घऊ छ। वा, वा। सारी वात तांडेर माई पसरगी। पसरगी, पसरगी। आ भोपळा तोडेन जाय सारू खेतेर माई उशीर वेरो छ, मंजूरदार दारे कोनी। कोनी दारे दुसरे दान। धानू सात केरो छ, अरे इंदो टाइम निकळन चले गला, मंजूरदार का कोनी आरे? का कोनी आरे? तांडेर माई जावच। हा। अन मजुर्यान कच, काय बरं, टाइम तो मगतो वेगो, तम का रे कोनी? का कोनी आरे? कोनी, कोनी क लागो, हा, म आवचा ढेर क लागो। हा। पण हमेन कलागो भोपळा चावच। आज तमेन काई को तो? हा। कोनी बापू, हमेती भूल वेगी, हमेन प्रसादी करेन पण भोपळा द। भोपळा द केन लगे दुसरे दन। बाबू। हा, हा। भगवानेर निलाज कळेवाळ छे चा। कळेनी, कळेनी। अरे 9 दन 9 रात चल मळाना। बोला, बोला। ए घावरी तो किदे धुळाना। बोल, बोल, बोल। याडी वत जाई रे। भोपाळमा, भोपाळमा घाऊ बाळोई रा। भक्तेन जाई रे। भोपाळमा, भोपाळमा घाऊ बाळोई रा। हो, जो भोपळा रास वेती ती। हा, हा। आंगड्या जको मळणी चालती ती, अब एक झालं। कोनी आंगड्या मळणी जरी गोरा, हंबी हाकाले के नाही मळे। हा। मनोज राजू जाधव, जो उ छोरा छ मनोज राजू, राजूरो छोरा मनोज। हा, हा। ई जो राजू येतो तो एक छोरा सारू, एक तो पगेम चप्पल बी कोनी घालो। अन बापू वन के लागो तो कि मुसलमानेर हातेर मत खायस, अबे ई ताणी पट्या खाई। वा, तो वा। ओनो जो ओर देणगीरो छोरा छ, वो देणगीर छोरार बदल 21 रुपयारो बहुमान होच। धन्यवाद, धन्यवाद। तो 9 दन 9 रात मळण चालच। चालच, चालच। अरे रास तो दिख किंचित। असे जवान पटिया रे मामा। वा, वा। अन मोजे वाळे तो चले गे हात। बोल। रास संपे तयार छे चा मोजज रे। हा, हा। नीला ओरे माई रे। भोपाळमा, भोपाळमा घाऊ बाळोई रा। हातेवाळा भक्तेन पाई रे। भोपाळमा, भोपाळमा घाऊ बाळोई रा। टोटल ध्यान कोनी यार, ध्यान करू तो अशा प्रकारे ती हा। ईश्वर प्रल्हाद जाधव, हलवीरा फौजी, इंदूर सामती, फौजी, इंदूर सामती, 51 रुपयारो बहुमान होच। धन्यवाद, धन्यवाद। तो अबेरो काळ जर दिटे, हा। देव धर्मेन बी मानच। मानच पण। पण थोडा थोडा कुकाय को डील नवालच। हावनी। अन अबेरो सेवा भायार को तो आपणेन भविष्यवाणी। केगो, केगो। की कलियुगेर माई सुंगडुंग भरा जाय। भरा जाय। ना बो वसे वेरेच बी। वेरेच। ते तू यारो कोनी घरोघरी वेगीच वात। हावनी। मामा। हा। अबेर बाई मनक्या देखणो। देख लेणो। आपण कती थोडेसे काय हुबे। हा। डिगऱ्यानी, डिगऱ्यानी, किम मुंडो कररोची, ईच का डिगऱ्या। एकळा आंगड्या आजो आजो केपच बाजम लास्टेन के देऊ। हा, पच वात कस वेरीच। कस वेगी? भियाती बाई वेगी ऊपर साडी छोडताणी। हा, हा। अब भियान बार बाई, बाई मारी साईड, साडी छोडताणी फेरे लागी नाईट। बोल। अब भियान बाई मारी साईड, साडी छोडताणी फेरे लागी नाईट। अब भियान बाई मारी साईड, साडी छोडताणी फेरे लागी नाईट। आहो। भली वेती साडी वेती, ठीक वेती। हा। बापू खोटो कोनी केरो, सोयाबीन काढेन रहा। हा। सेज बाई मनक्या पॅन्टच पेरी रे। नाईट पॅन्ट आहे। नाईटच। हा। हा? अब उज केरो छुनी रे। हा। सेवा भाया के लागो तो सुंग ढुंग कलियुगेम भरा जाय। भरा जाय। भारी वेतो तो पेराव आसो। बोल, बोल, बोल। ये गोर समाजेरो पेराव आसो भरदट। र, र। छेट्या काचळी पेर आटी चोटला र। र, र। अन वो काचळी न काचे र। वा, वा। काचे कार जंगलेम रेवाळ गोरमाटी र। र। वाघ जरी आय तो ना हजार उंडा केती वाघ दिखाव। दिसाव। वो परत चले जाव। चले जावा। पण अब हानू छे जाव। छेनी। प्रेमदास पिराजी चौहान, इंदूर सामती, 11 रुपयारो बहुमान होच। धन्यवाद, धन्यवाद। हमारो भाई विष्णु जाधव, विष्णु मिठू जाधव, इंदूर सामती 11 रुपयारो बहुमान होच। धन्यवाद, धन्यवाद। अब भियान बाई मारी साईड, साडी छोडताणी नाईट। जको जेटेती चमक कच बोडी। जरूर चमक। हा? हा। मालकेर तो वात पर रेगी। रेगी। अब ससरेतीच हुबो लढरीच रे, दुसरेर काय मारे सामु देखन ताण केरो छू। हा, हा। मारच घरेर वात छ करन केवण लागत। हा, घरेरीच वात केवण लागत। हा? बाबो, हा। कधी कधी देखू छू म। हा। घरेम ले जान फाईट माररीच। माई ले जाता। बाहर काय आव घर। हा। जाळन जोर काढे आपण के। थांब रे, थांब। थांब, थांब। जाळन जोर काढे। हा। माई मोकळो वेगो नी हात। माई मोकळो वेगो। हा? हा। बस लोक कुकच जमगी वात भळा आत राईट सारी चोर। सारी बेरे नाईट। भियान मारे सारी चोर बेरे नाईट। अरे विचार करो, विचार करो, विचारेती जगेम फरो। बोल, बोल, बोल। भाईयो, का केरो छू म? हा। जग कसो बदलरो छ ना, आपण काय करेचा? हार काष्ट देखो, वंदूर विचारे पर चालरे छ। चालरे। असे कविजन बुडे वगैरे खपे गए, के ताणी। हा, हा। पण हमारेम काई बदल खडरो कोतीच। बोल। डायरी छेटा करन के ताणी वात वर ऊपर वाव जाई। हा, हा, हा। अब वाते की भळा राईट। तो ई काळमान बदलरो छ काई क्या? हा, जसो, हा। जसो आवच वसो वसो रच। रच। हा? तो मारो मग तो टाइम जे गोच नी। हा नी। म्हणजे पब्लिक उठ जावच नी रे। हा, हा। लिंब करे डाळेती भवानी रे गाली राही दो। अरे गाली राही दो। लिंब करे डाळेती भवानी रे गाली राही दो। अरे गाली राही दो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।